दुखेर माईन असो भगवंतेरो नामेरो रातेती ज्ञानदान चालू छ आणि ज्ञानदान एर बादमे अन्नदान छ। Hello, hello. कारण की काही जरी वेगो तरी आपणेन वो भगवान शिवाय गत्यंतर छेई। करतानी चराचर वास करेवाळ चैतन्य शक्ती। वा, वा। पवित्र परमात्मा सेवा भाया। हा। जेतालाल महाराज, बामणाजी महाराज। वा, वा, वा। वसेज महान तपस्वी धर्मगुरु रामराव महाराज, वो मार जन्मदाता माता पिता, वो बेटे जकोण से थोर साधु संतेन वंदन करतानी कार्यक्रमेन सुरुवात करू छू। जगद्गुरु सेवालाल की जय। जगत जननी जगदंबा मातोश्री की जय। रामराव महाराज की जय। बोल रे भाई सब संतन की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। करतानी वो भगवंतेर अब गण बोलेन काही टाइम छेई जागो नी काही। करतानी मेरे भाइयो, कतराई धन कमाया, संपत्ती कमाया, कतराई लाखेती काही करिया। वा, वा, वा। पण शेवटेन जाणो तमार हमार हातेर माई छेई। छेनी रे, छेनी। एखादी कती आपणे केस ये जाय, कंप्लेंट ये जाय, कोई चोर लूट ले जाय, वोन आपण भरन काढ नाक्या। वा, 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 वा। पण हाई जे लुटेवाळो चोर छ, ई हाते दकाय नी महाराज। ई आपणे हात बी कोनी आवडो। वा, वा। आणि हाई जर आपणे माईती झल्लेगो, आव, पकडाय नी। तो वोन आपण होटो लावडे सद्दा कोनी। वा, वा। करन भजन कच। काय रे? डोरी डोरी ले जाय होटो कुण लाया। डोरी डोरी ले जाय होटो कुण लाया रा। भाई डोरी डोरी ले जाय होटो कुण लाया। हारे पान पीळो पड जाया। मन करी गती वसी जाया। डोरी डोरी ले। अनमोल मळो ई जीवन। आचो चाल समाळन देना। सोबतेम कुण कुण लाया। मुठी बांध आए तेरा देना। हात पसार जणू लाग सेना। मन करी गती हो जाय होटो कुण लाया। याडी चलेगी सेना छोड देना। बेटा बोडी तार परिवारेना। आंगणेम भजन हनु गाय होटो कुण लाया। करतानी मेरे भाइयो, हा। उपजला प्राणी नर आहे संसारी। वा, वा। पाहतो उंदीर घेऊन जाये बोका, तैसे काळ खाये लोका। हा, बरं। तमेन हमेन आज याडी चलेगी। चलेगी, चलेगी। तमेन हमेन सदा सवार जाणो छ। जाणो छ रे। पण काईतरी लार कीर्तीरो ठेवा मेलगे नी। हाव। तो ठेवा मेलगे कतो भिया। हाव। जरूर लार आपो काईतरी नाम रिय, नाम रिय। करतानी ये भजने करता हमारे असे प्रेमी कुंडलिक महाराज। हाव। राठोड वो भाई सामुती 21 रुपया देणे मावच, धन्यवाद, धन्यवाद। हाव। वसेच हमारे प्रेमी अंकुश महाराज वंदेर सामुती सुद्धा 21 रुपया देणे मावच, धन्यवाद, धन्यवाद। हाव। आणि हमारे भाई लाला चंदू आडे। आणि वोंदे सामुती सुद्धा 21 रुपया देणे मावचं धन्यवाद, धन्यवाद भिया। हाव। पच मनक्या। हाव। करतानी भिया मनक्या। हा। आयवाळो जावच। जायच वाळो। काहीतरी लार कीर्ती रे जायची आहे, कीर्ती। रेणो। करतानी भजन कच भिया। काय रे? मनक्यारे जीवन मराणू, मर जाणू, मर जाणू लार लोक रेणू ना। मनक्यारे जीवन मा मनक्यारे जीवन मा ओ भाई, मनक्यारे जीवन मा करतानी भिया। हा। भजन के लागो। काय रे? मनक्यारे जीवन मराणू। मर जाणू, मर जाणू लारा लोक रोणू रे। मनक्या जीवनेर माई जर आये मेरे भाईयो। हाव। काई आपण लावले बी कोनी, काई ले जावले बी कोनी। कोनी रे। मुठी बांधन आये ते जगेर माई हात पसारन जायवाळे छा। वा, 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 वा। पण काईतरी लार कीर्तीरो ठेवा रे जायचा आहे। हाव रे। मनक्याला येऊ कसो रच, मनक्यान मोत कसे प्रकारे रावच? कस रे? गरुड पुराणेर माई वता मेलेच। हाव। एक जको गरुड रे रे। हा। याडीन आतानी येम बोलो येम। हाव। येम के लागो? काई? याडी के लागो, सवार 7 वाजता तोन म ले जावलो छू। वा, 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 वा। जन हु के लागी, 7 वाजता मन ले जावलो छी? हा। अन कत ले जावलो छी के लागो? कत जायेर छ? जत्ती आये वो तोन ले जावलो छू। जन हु के लागी, घाबरगी। हा। अब केनीच काय अंकुश महाराज। हा। जर मोत के लागे, अभी मोहन भ्या बेटो रोचन ओन जर के लागे पुंडलिक महाराज। हा। मोहन भ्या तार सांजे स्थानी कामच छ। हाव नी। ये हाय नी बेसन भजन करिये नाही। मापर मतला बापोय। कोनी, तू जावो कोनी का बेस, तू खासाई जावलो छी आजी। मत भलो मुंडो लगाडेन रे। हा। चल। हाव। उदो कोण के दिने? हा। जो कोण आबू डोकरी रोये लागी। काय रे? अन गरुड राजा आयो के लागो याडी। वा वा। तोन कुण काई बोलो? हा। कुण काई क्यो के लागो? हा। जन ऊ के लागी, बेटा मन कुण काई क्याळो छ? हाव। पण यम राजा आयो तो के लागो, ऊ के लागो सवार 7 वाजता तोन ले जायेर छ। ले जायेर छ। वा, वा, वा। जन ऊ के लागी, हा। ऊ के लागो याडी हातरीक वाजे घाबरीच काई के लागो। हा। आणि कत आयो जको देखू छू के लागो, सवार 7 वाजता आलो छ नी। हाव। बेस के लागो गप। हा। अब गप बेस गे रामपोरे उठो। हाव। आणि उठतानी वन काई किदो आणि वरो लिखाण कत? हा। हिमालय पर्वते पर ले जान मारेरो। वा, वा, वा। जना वर धरती हिमालय पर्वत कतरा तरी हजार किलोमीटर। हाव। जनी गरुड राज काई किदो? हा। याडी के लागो यात आवळो छे नी। हा। बस तू मार पुटे पर बेस। वा। आणि म तोन के लागो आखम घर मजल ले जाऊ छू। हाव नी। वत कसे ना आयो? बसार लिदो पुटे पर। वा, वा, वा। आणि थेट हिमालय पर्वते झुलले गो। हाव। जन यमराज वत बेटो रो, जन यम विचार किदो, भगवान, हा। काई तार कला छ के लागो। वा, वा। काई तारो खेळ छ। हाव नी। यात के लागो मन, यात म कराला यू करन हिमालया पर विचार करो तो येर मोत हिमालया पर लग मेलो छी। हाव। अन तार हातेती के लागो तू 7 वाजता आतला ताणीन दे नाखो। वा, वा, वा। जू मेरे भाईयो, कतराई काई जरी किदे, हाव। तरी आपणेन मोत नक्की छ। हाव। येर माई काई कुणसी शंका छेई छा। हा। देवी देवता साधू संतेन मोत छोडी कोनी। वा, वा, तो तमार हमेन काई छोडेवाळी छ। छोडे। करतानी ये भजने करता। हा। रोहिदास सूर्यभान राठोड। हाव। ओ भाई सामुती 21 रुपया देणे माव धन्यवाद, धन्यवाद। राम गोवर्धन चव्हाण। हाव। अन वो भाई सामुती सुद्धा 21 रुपया देणे मावच धन्यवाद, धन्यवाद। हाव। करन भजन कच भिया। हाय रे। मनक्यारे जीवने माया। प्रेम देणु भिया प्रेम लेणु। प्रेमेरो सुख भोगणु। धीरे धीरे गाडी धक्का दे। ए, प्रेम देणु भिया, प्रेम लेणु। शेती प्रेमेती मीठो वागणु। धीरे धीरे गाडी धका। मन करे जीवनेमा। ए, अनमोल मळी छ र काया। माया माही गमा मत वाया। धीरे धीरे गाडी धका। एक दन येणु, एक दन जाणू। मेरे भाइयो, एक दन आपणेन आयेर छ, एक दन जायेर छ। मनक्यारो असो जीवन छ की ये जीवनेरो मोल कोनी हेवाळो। पण जर आपण येरो मोल किदे मेरे भाइयो, तो जीवनेर मोल वच। नाहीतर काही छेई, उपेग कोनी। व करता एक दन आयेर छ आणि एक दन जायेर छ। आज ई याडी चलेगी, तीन बेटा, तीन बोडी। असो सुंदर परिवार। असो सुंदर परिवार। वा, वा। आम्हाला दिटे आमो हमार भाई आखीर माई धर धर आसू वत जान बेसन रो रे। हा बरं। करतानी भजन कच, मनक्यारे जीवनेमा। हो, करतानी मेरे भाइयो, अतरा बोलतो हुयो मारे पुरता मारो कार्यक्रम पूर्ण विराम देना कुचू। करतानी मनक्या जीवन है जीवन चाहिए भजने करता। नानो रेवा राठोड, हा, 20 रुपया। ई हमारो असो वरिष्ठ झिलकरी। मन कत वाजता? हा, नाना रेवा काशीनाथ महाराज, ओंदेर सामुती 21 रुपया देणे नाव। लाला आडे 10 रुपया, सांगुनाबाई 20 रुपया, शिवाजी आडे 51 रुपया। एर नंतर सांगुनाबाई जगन महाराज, छगन महाराज। बाबू। वो बोलिए। पाचेगाव 10 रुपया।